मानो वदेहे पितरं मोदमातरं मानहो प्रियास्त्वन्नोर्द्ररीरिकहो मानस्तोकैतनये मान आयुखे मानो गोखमानो अस्वैखुरेरिकः मानो वीरान्द्रभामिनो वधीरे हविर्मन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवै शैनान्ये दिशांश्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः शक्पिञ्जराय तुकीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशाय पवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बबलुसाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवसहेते जगतां पतये नमो नमो रुद्राय दत्तायने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्ते वनानां पतये नमो नमो रोहितायस्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायोखधीनां पतये नमो नमो मन्त्रणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णाय तया धावते सत्वनां पतये नमो नमः सहमानाय व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिणे ककुभायस्ते नानां पतये नमो नमो निचैरवै परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमः निखङ्गिण इकुधिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रीकायिभ्यो जिगांसदिभ्यो मुष्णतां पतये नमो नमो श्रीमदिभ्यो नक्तञ्चरदिभ्यो विकृन्तानां पतये नमः नम उष्णैखिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इकुमदिभ्यो धन्वायिभिस्सवो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिददाने व्यस्सवो नमो नम आयच्छदिभ्यो सदिभ्यस्सवो नमो नमो विसृजद्भ्यो विदद्भ्यस्सवो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यस्सवो नमो नमः शयानेभ्य आसेने व्यस्सवो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यस्सवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यस्सवो नमो नमो स्वेभ्यो स्वपतिभ्यस्सवो नमो नमः आभ्यादिनीभ्यो विविधन्तेभ्यस्सवो नमो नमः गणाभ्यस्त्रिगुंहतिभ्यस्सवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यस्सवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यस्सवो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यस्सवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यस्सवो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यस्सवो नमो नमो रथेभ्यो वरथेभ्यस्सवो नमो नमः क्षत्रिभ्यः सङ्ग्रहीतृभ्यस्सवो नमो नमो महद्भ्यो अर्वकेभ्यस्सवो नमः नमस्तक्षद्भ्यो रथकारेभ्यस्सवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यस्सवो नमो नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यस्सवो नमो नमः स्वनेभ्यो मृगैभ्यस्सवो नमो नमः स्वभ्यः स्वपतिभ्यस्सवो नमो नमः